सुणाऊँ मैं सारी भाणां नै, अर एक राजा की कहाणी सुणाऊँगी। सुथरी लागै तो मेरी कहाणी नै लाइक करियो, सब्सक्राइब करियो, शेयर करके घंटी का बटन दबाइयो। राम राम बेबे। एक राजा के चार बेटे थे, चार लड़के थे। अर तो वे चारों गाभरू हो गए, कोई 20 बरस का, कोई 18 बरस का, कोई 15 बरस का, न्यू है। राजा उन्नै शिकार करण भेजण लाग गया। चारवां ताईं घोड़े दे दिए अर अपणा तलवार दे दी उनकी रक्षा खातर। अब जाओ भाई, अपना किमे सीखो, बाहर जाओगे, लिकड़ोगे तो क्यां का बेरा पटेगा, राज्य का, दुनियादारी में के हो रहा है, के करणा सीखोगे। चाल पड़े चारों। अर तो राजा उन ताईं न्यू बोल्या, अक तीन दिशा में जाइयो, चौथी दिशा में मत जाइयो तुम। तीन दिशा में अपणा जाया करो और शिकार करया करो, घूम्या फिरया करो, खेल कूद के आया करो। अक ठीक सै पिताजी। चले गए। उन्नै घणे दिन हो गए जामत्या नै। अर तो वे अपणा देखे उस तै लाग्गे कहण एक दिन, अक भाई, हमनै पिताजी चौथी दिशा में क्यों ना जाण देमता? उड़ै इसी के बात सै, के राज सै, जो उड़ै नहीं जाण देमता? बूझांगे। अर तो वो लाग्गे बूझण एक दिन, बोला, पिताजी, उस दिशा में हमनै जाण तै तू क्यों नाटै है? के बात सै उड़ै, इसा के राज छुप रह्या है जो हमनै जाण नहीं देमता तू? अर तो उन्नै ना बताई, अपणे न्यू टाल गया बात कह के, कि ना, उड़ै कोन्या जाणा, नहीं जाणा तो नहीं जाणा, मन्नै नाट दिया। बोले, ले ठीक सै पिताजी। कई दिन हो गए उनका, फेर आगी बात ध्यान में न्यू है। अक एक दिन बण में बैठे झोटा ला रहे दोफारी में, अर अपणा बतलावैं चारूं भाई, बोल्या, अरे देखे, उस दिशा में चाल के देखां तो, एक दिन पिताजी तै लुकमा चाल पड़ां, इसा के राज सै उसमें, के बात सै जो हमनै नहीं जाण देमता, के छुप रह्या है उड़ै, हमनै भी बेरा पटणा चाहिए। अर तो एक बोल्या अक ना, रहण द्यां, जो पिताजी नाटै हैं तो कोई बात ए होगी, कोई खास बात होगी इसी भाई, हमनै जाण तै नाटै हैं, टाल कर द्यां। दूसरा न्यू लाग्या कहण अक फेर खास बात का भी तो बेरा पटणा चाहिए, नहीं तो पिताजी बता रहे, अर नहीं हम जाके बेरा पाड़ांगे तो हमनै क्यूकर बेरा पटेगा? बोल्या, भाई ये देख ल्यो, चालो, एक दिन बिना बताए चाल पड़ांगे। चारों भाई सां, चार घोड़े रहे, तलवार रही, हमनै क्यां का डर सै? बोल्या, अपणा देख आवांगे, बेरा तो पट ज्यागा, आ जावांगे उल्टे। न्यू कह कर वो एक दिन अपणा पिताजी तै, राजा तै बिना बताए लुकमा चले गए उस्से दिशा में, जुणसी में नाट्या करता जाण तै। उस्से में चले गए तो अपणा चाल तो पड़े, चाले चाले इतनी दूर चले गए, वे नगरी तै बाहर ही लिकड़ गए। नगरी तै बाहर लिकड़ गए तो उन्नै अपणा चले तो गए वे, उल्टाण का उन्नै राह नहीं पाया। अक भाई कित का आए थे हम, कित के उल्टे आवां, वापिस आण का उन्नै किते का राह ही नहीं पाया। वो अपणा रास्ता भटक गए, चले गए। तो उड़ै राजा की टोह पड़ी, सांझ होई, वही लड़के घरां ना आए, राजा की टोह पड़ गई। सारी नगरी में टोह लिए, कित्ते नहीं, जंगलां में, बणां में कित्ते नहीं पाए। खूब मार धाड़ माच री, राजा के लड़के ना आए, राजा के लड़के ना आए। सारी नगरी टोहमती हांडै, कित्ते भेद नहीं लाग्या। वो लिकड़ गए नगरी तै बाहर, वो चले गए इंद्रजीत की नगरी में। उड़ै जाकर अपणा वो आरे नीरे बड़ में बैठे थे, घोड़्यां ताईं पाणी पूणी प्या के छां में बैठे थे। सांझ होगी, बैठे बैठे दिन छिप गया। इंद्रजीत की परी आई, चार परी आई, चारों भाइयां नै ठा लेगी एक एक नै, परी लोक में लेगी। ले जाके अपणा उड़ै रहण लागगी। उड़ै रहण लागगी तो वो अपणा घणे दिन हो गए उन्हां तै। अर वो उड़ै 6 महीने माणस नै राख्या करती, अपणे मतबल काम करवाया करती, राख्या करती, जो भी था उनका मकसद था करण का, वो 6 महीने राख के अर फिर उड़ै माणस नै मार दिया करती, वे उल्टा ना आण दिया करती। जो दूसरी नगरी का कोई माणस मिल जाया करता तो उन्नै, वो परी उड़ै 6 महीने राख्या करती। उन्हां तै घणे दिन हो गए, अपणा उड़ै वो सुथरा खुआवैं, प्यावैं, अर नुहावैं, धुआवैं अर अपणे सारे काम करवावैं। अर तो वो अपणा खूब सुथरे अपणा मोटे ताजे हो रे, अर अपणा उसनै तो भूल गए वे उनका, उसमें मोह जाल में फंस गए, अपणे राज्य नै भूल गए। अर तो उन तो हो गए, 6 महीने हो गए ना, जब न्यू हो गया कि भाई एक दो दिन में थारे 6 महीने पूरे होण हो रहे सैं। जब वो जो सारे में छोटी परी थी ना, उसके दिल में न्यू थोड़ा रहम आ गया कि भाई एक बाप के बेटे सैं, चारुआं नै मारेंगी, तो अगला का तो नाश ए हो ज्यागा, राज्य पलट ज्यागा। अर मैं क्यूकर काढूं इन्हां नै आड़े तै। उसके न्यू दया सी आ गई उनका नाम के भीतर में, अक इन्हां नै आड़े तै क्यूकरे न क्यूकरे काढूं इस नगरी मां तै। अर तो अपना सांझ के जब लेके उस लड़का खातर खाणा लेके आई, आण के उन्नै लागी, उन्नै बैठ गई धोरै, तो उसका आंख्यां में न्यू पाणी आ गया। तो राजा का लड़का बोल्या, के बात परी, आज तू क्यां तै रोई? किसे नै किमे कह दी तेरे ताईं? अक ना, किसे नै किमे ना कही। के बात सै, बता दे। अक बात तो सै, बताऊं अक ना बताऊं? अक ना, बता दे, किमे भी हो चाहे। बोल्या, देखे थमनै 6 महीने हो जाएंगे आया नै एक दो दिन में, अर 6 महीने होमते तमनै ये मारेंगी परी, उल्टे ना जाण दे, ना जीण दे, मारेंगी बोल्या ये। अर मन्नै न्यू रहम आ गया अक चारूं बेटे एक पिता के, अर चारुआं नै खत्म करेंगी, थारा तो राजपाट नष्ट हो जाएगा। अक अच्छा, फेर इब के करां बोल्या, हमनै तो राह का भी नी बेरा, कित तै आए थे अर कित जाणा सै। अक तमनै मैं लिकड़न का रास्ता बताऊंगी आड़े तै, अर तम तड़के शिकार करण जाओ ना, तड़के उल्टे मतना आइयो। बोल्या, ठीक सै, बता दे। बोल्या, इन्नै बेरा मतना पाटण दियो कि मन्नै रास्ता बताया थारे ताईं, नहीं तो ये मन्नै मारेंगे। अक ठीक सै, तन्नै, तेरा नाम नहीं आण देंगे हम, अर तू हमनै बता दे। तो उसनै बता दिया उस ताईं कि न्यू अर न्यू उड़े कै राह है, अर आगे एक नदी आवेगी, वा नदी पार कर जाइयो तम। जब वा नदी तो पार कर गए, अर तो तम बच जाओगे। अर जब नदी पार नहीं करी, रह गया कोई सा उरे नै, अर ये पहुँच गई उड़े, तो ये तमनै मारेंगी, फेर छोड़ें कोन्या। अर ये नदी पार करें कोन्या। जब तम नदी पार कर गए तो थारी जान बच जाएगी। बोल्या, ठीक सै। वो तो गए तड़के ही शिकार करण गए, तो अपना उसनै तो बताई अपने भाइयां आगे कि भाई न्यू अर न्यू बात सै, उस परी नै बताई, अर आपां नै तो 6 महीने हो गए आया नै, अर इब ये एक दो दिन में आपां नै मारेंगी बोल्या। बोल्या, अच्छा। न्यू कह कर अपना उनको तो हो गया डर भीतर में। अक भाई चालो, आड़े तै लिकड़ांगे क्यूकरे न क्यूकरे। लिकड़न का रास्ता अपना उन्नै तो टोह लिया, वो बता ए दिया था। और जामते जामते सांझ होगी थी। वो बाट देखें अक उल्टे ना आए, उल्टे ना आए तो वो लागी आपस में बतलाणे, अक आए आज तो ना आए उल्टे, वार ए होगी। अक ये आ जाएंगे, एक आधी बहुआ वार भी कर दें सैं, कदे टेम तै भी आ जाएं सैं, आ जाएंगे थोड़ी बहुत देर में। और बाट देखे, अंधेरा सा हो गया कि ना, आज तो किमे न किमे बात सै, चाल देख के आवांगे, टोह के ल्यावांगे कित गए। वो गए टोहण तो वो भी उस नदी पर जिब्बे पहुंचे थे। वो तीन भाई तो नदी पार कर गए थे, चौथा करण लाग गया था ना, वो इतनी वार में उड़ै पहुंच गई। उन चौथा नै जाकर उसकी, तीनुआं नै जाकर उसके घोड़ा की पुंजड़ के लटक गई, पुंजड़ के चिपट गई। तीनों मार मारे के लकी गया, बचा, पकड़ ल्यो ए, गया ए, पकड़ ल्यो ए। वो चौथी नै जुणसी नै राह बता था, उसनै फेर इशारा करया, अक इसकी पुंजड़ के क्यों लटक रही सो, जो यो पुंजड़ काट देगा तो नदी में पड़ जाओगी। उसनै न्यू कहते मारी पुंजड़ के तलवार, वा काट दी, पड़ गई नदी में। उन्नै तो अपणे न्यू कहते, हाँ, ये तो इसनै रास्ता बताया सै, इन्नै काढे हैं आड़े तै। अर अपणे चिपट गई उसके तीनों मारण खातर परी के। वो अपणा तीन भाई तो लिकड़ आए, अपणी नगरी कान्या हो लिए चलते, अर वो चौथा रह गया नदी तै परले कान्नै। अक इब इसनै मारेंगी ये तै, बेचारी नै, इसनै म्हारी जान बचाई अर म्हारा बदला में या मरेगी। वो अपणे नदी तै न्यूनै, वे नदी तै न्यूनै परले कान्नै, वो उसके चिपट रही। अर तो वो अपणा भीज भ्याज रही थी, पाणी में पड़ गई थी, गार माटी में धंस रही थी। वो अपणा उन्नै तो हाथ पां मार के, न्यू तो राजा का लड़का था, वो मार दिए गया सारे, न्यू कर दे, न्यू छुटा ले, कर ले। अर जड़ै वो हाथ पां मार के अपणे उस तै, अर वो उड़ गई उड़े तै, उड़ के वा नदी पार कर गई, वा भी उससे धोरै चली गई, राजा का लड़का धोरै। राजा का लड़का धोरै चली गई तो अपणा वह तो तीनों भाई नगरी में आ गए। अर उसनै सोची कि मैं इसनै लेके गेल्या जाऊंगा, के बेरा राजा बड़न देगा कि ना बड़न दे, के दुनिया के कहेगी, चाल हम तो और किते चालांगे और किते रहण लाग जावांगे। वह न्यू करते करते अपणी दूसरी नगरी में चले गए। उड़ै जाके ना रे, राजा का दरबार में, और तो किमे उन्नै काम धंधा पाया नी, राजा का दरबार में नाच गाणा होया करता। वो उड़ै लाग गे जाके ना अपणा नाच गाणा, वो तो ढोलकी बजा अर वा नाचै। कई दिन हो गए अपणा, उड़ै अपणा खाणा पीणा मिल ज्या उन्नै, अर उड़ै अपणा सोण बैठण नै जगह मिल ज्या, और अपणा राजा का मनोरंजन हो ज्यावै। अर तो एक दिन राजा देख्या कि यो तो बहुत सुथरा छोरा सै, बाळक सै, अर परियां बरगी छोरी, अर ऊँ तो ये किते इसे लागैं कि भाई किते ऊंचे घरां के बाळक हों, राजे महाराजे के, ऊँ ये अपणा ढोलकी ढालकी बजावैं सैं, के कारण सै, ल्या इन तै बूझूंगा। राजा नै बूझी, भाई तू कित तै आए सो, किसके बाळक सो, अर ढोलकी क्यूँ बजाओ सो, के कारण सै? थारी स्यान शकल तै तो न्यू लागै तम राजे महाराजे के बाळक सो। जब उसनै बताई उसकै आगै सारी बात, अक हाँ राजा, मैं तो राजा का बेटा सूं, अर या परी सै। हम न्यू और न्यू म्हारा पिताजी नै नाटी थी कि उस दिशा में मत जाइए, हम लुक में आ गए, हम रास्ता भटक गए। अर फेर हम इंद्रजीत की नगरी में पहुँच गए। उड़ै हमनै ये, उन्नै आपणी सारी कहाणी बता दी, वा जो उनकी गैल बणी थी, भाई परी ठा ले गई हमनै, अर ये मारै हैं, हम तो इसनै बचाए सां। अर फेर वे देखे, वो मेरे तीन भाई तो नगरी में गए, अर मैं इसनै लेके उरै नै आ गया। बोल्या, ठीक सै भाई, तू सोच ना करै, मैं तेरा पिताजी धोरै बेरा देऊंगा अर तमनै ले जाएगा। राजा नै अपणे सिपाही भेज दिए, अक भाई न्यू और न्यू मेरी नगरी में, राज्य में तेरे बहू बेटा सैं, बाळक, अर उन्नै ले जाण के सही सुरक्षित सैं वे। जब राजा आया लेके ना अपणा सेना नै, सिपाहियां नै गेल्यां, अर अपणा लेके गया उन्नै, अर जब जाके उनका ब्याह कर दिया दोनुआं का उड़ै, खूब बाजे गाज्यां तै, अर जब अपणा राजमहल में रहण लाग गे। अर या ओड़ कहाणी थी वे राजा के लड़क्यां की अर परी की। सुथरी लागै तै लाइक करके शेयर करिए।